ସେ କହିଛନ୍ତି ନିଜ ବିଷୟରେ ଯେତେବେଳେ ତମେ ଯୋଉ ଦାନ କରୁଛ ତାହେଲେ ମତେ ମଧ୍ୟ ତାପସୀ ମାନଙ୍କୁ ତମେ ଦାନ କରୁଛ ମତେ ହେୟ କରିବ କି ମତେ ମଧ୍ୟ ଦାନ କରିବ ଏବଂ କଣ ସ୍ୱୟଂ ସିଦ୍ଧ ତମ ନାମ सोहनश्री हाँ बुझे सोहनश्री जनता भक्ति सहकारे काहाकू देखुथिबे बोली कुहा जायछि कुह कुह तमे हाँ आसीबनी जनता भक्ति सहकारे काहाकू देखुथिबे नहीं तमे कहबो रामचंद्र रामचंद्र तम पाख कहले काकू लोक माने भक्ति सहकारे काहाकू देखुथिबे द्वितीय रामचंद्रଙ୍କର द्वितीय विवाह रामचंद्र तो समस्त भक्ति करती ना जेहेतु से राजा किंतु जेहेतु से रामचंद्र जी बाहा हेती तांको पई अन्य माने प्रजा माने द्वितीय पत्नी को मध्य भक्ति करूथबे बोली कह जाय छी तमर इमीडिएट पछरे जे बसे क्या तुम तमे तमे मेरून कलर ड्रेस हां क्वेश्चन पछरेबी मते आंसर सुना के अपनी बसती कहले तुम कहीं इतने लेट आइलो वर्षा अत्यंत अबध बोली सीता काहाकू कहचंती अत्यंत अबध बोली सीता काहाकू कहचंती हां ठीक बस वेरी गुड अत्यंत अबध बोली सीता काहाकू कहचंती तार शिशु दिटा लाभ शिशु जन अत्यंत अबध थी हमर छुआ दिटा अबध जानि नाती छोट पिला गुडा को सीता रामचंद्र को कौन जणाई देबा को लिखिथिले सीता रामचंद्र को जो चिट्ठी लिखिथिले कौन जणाई देबो को विषय एति की जदी जणाई हो नाही एठी ଏହା ମାତ୍ର ପ୍ରଭୁ ମତେ ଦେବଟି ଜଣାଇ ଅନ୍ୟ କିଛି ଧନ ମୋର ପ୍ରୟୋଜନ ନାହିଁ କୋଉ ଜିନିଷଟା ଜଣା ଦେବା ପାଇଁ ପାରୁଛନ୍ତି ଜଣାଇ ଦେବ ତାହେଲେ ସୀତାଙ୍କ ପୁତ୍ର ମାନଙ୍କର କେଉଁ ଭାଗ ନାହିଁ ବୋଲି କୁହାଯାଇଛି ସୀତାଙ୍କ ପୁତ୍ର କେଉଁ ଭାଗ ନାହିଁ ବାପାଙ୍କ କୋଳରେ ବସିବା ଭାଗ୍ୟ ନାହିଁ ବାପାଙ୍କ ଭାଗ୍ୟ ପାଇବା ପାଇଁ ଭାଗ୍ୟ ନାହିଁ ସେଟା ଜୀବନ ବନ୍ଦାଉଥିଲେ କିଣା ତନ୍ତ୍ରୀ ସହକାରେ ରାମାୟଣ ଗାଇକି ତାଙ୍କର ଜନନକୁ ବନ୍ଦାଉଥିଲେ ସୀତାଙ୍କ ପୁତ୍ର ମାନେ କି ଭାରତରେ ରାମାୟଣ ଗାଉଥିଲେ ତରୁଲେତା କଣ କଣ ଶୁଣି ଅର୍ଥ ହୁଅନ୍ତି ଶିଶୁ ପୁତ୍ର ଦ୍ୱୟ କାହା ସହିତ ଅଯୋଧ୍ୟା ଯାଉଥିଲେ ଲାଷ୍ଟ ତମେ କହିଲ ମୁଁ ତମକୁ ହଁ କିଏ वाल्मीकि अच्छा ठीक बस केउथरे मुग्ध होई तमे कहला केउथरे मुग्ध होई सीताଙ୍କ शिशु पुत्र द्वय महर्षिଙ୍କ सहित जाउଥିଲେ हां प्रतिष्ठा तांकर प्रतिष्ठा भल नथिले बोली सेहितरे मुग्ध होई नै तुमर चरित्र निज होई बिंबितर अर्थ होला मुग्ध हेबा चरित्र हेले उपाख्यान वृत्तांत कहानी तार गाथा ता विषय रामचंद्र विषय जो प्रजा मानक प्रजा बसल बोली से प्रजा को बढ़िया से राज्य कार्य करी प्रजा मानक ठीक से पाळु जदी सही सब कथा सुनै की मुग्ध होइकी शिशुपुत्र द्वय जीवा ପାଇଁ इच्छा प्रकाश सीताଙ୍କ पुत्र द्वय शिशुपुत्र द्वय मन कोन पे एकत्रित होइतिला तांका पाद पंकजକୁ दर्शन କରିବା ପାଇଁ आकर्षित होइतिला सीताଙ୍କ हृदय केउथरे हानि हेउतिला
ବୈଜ୍ଞାନିକ ସ୍ମୃତି କିପରି ମନେ ପଡିବ ବୋଲି ସେ ଲେଖିଛନ୍ତି। ହଁ, ରାମାୟଣ ଶୁଣିଲା ପରେ ଆମ ଠାରୁ ସେ ବିଗତ କଥା ମାନ କାହାଣୀ ମାନ ଶୁଣିଲେ ବୈଦେହୀଙ୍କର ସ୍ମୃତି ଗୁଡିକ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ମନେ ପଡିଯିବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। କାହିଁକି ରାମଚନ୍ଦ୍ର ସୀତାଙ୍କ ପ୍ରେମକୁ ସ୍ୱପ୍ନ ବୋଲି ମନେ କରିବେ? ନବ ବିବାହିତା ଯୋଉ ସ୍ତ୍ରୀର ସୁନ୍ଦର ପ୍ରଫୁଲ୍ଲିତ ହସ ହସ ମୁଖମଣ୍ଡଳକୁ ଦେଖିକିନା ମନେ ସ୍ୱପ୍ନ ଭଳି ମନେ କରିବେ। ହୃଦୟ ବିଫଳେ ପତ୍ର ଲେଖୁଥିବା ବେଳେ ପତ୍ରଟି କାହା ଦ୍ଵାରା ଧୋଇ ହେଇଯାଉଥିଲା? ଜଳରେ ଧୋଇ ହେଇଯାଉଥିଲା। କାହାକୁ ଦେଖି ସୀତାଙ୍କ ପତ୍ର ଲିଖନ ବନ୍ଦ ହେଇଗଲା? ଦେଖିକିନା ସୀତାଙ୍କର ପତ୍ର ଲିଖନ ବନ୍ଦ ହେଇଗଲା। ହେଲା, ସରିଲା। ତୁମେ ମାରିକା ନିଜେ ଲେଖ, ବୁଝିଛ? ତୁମେ ମାରିକା ନିଜେ ଲେଖ, ଯୋଉ କ୍ୱେଶ୍ଚନ ଡାଉଟ ଅଛି ପଚାରିବ, କହିଦେବି। କଣ ଆଉ କୋଉ ବିଷୟ ଅଛି ପଢେଇବା? ଆଉ ଗୋଟେ ଷ୍ଟାର୍ଟ କରିଦବା ତିନି କୁଣ୍ଡରେ ଯିଏ କାଟିକି ବାହାରକୁ ପଳାଅ, ନହେଲେ ସେଠି ନା ବସି ପାଠ କର। ତିନି ତୁଣ୍ଡରେ ଲେଖିଛନ୍ତି କିଏ? ଭୁବନେଶ୍ୱର ବେହେରା ଲେଖକ। ସବୁବେଳେ ଯେତେବେଳେ ତମେ ଗଦ୍ୟ ସାହିତ୍ୟ ଲେଖୁଛ ତାହେଲେ ଲେଖକକୁ ଲେଖିବ, କବି ଲେଖିବନି। କିମ୍ବା ଯେତେବେଳେ କବିତା ଡେସ୍କ୍ରାଇବ କରୁଛ କବି ଲେଖିବ, ଲେଖକ ଲେଖିବନି। ହେଲା, ସବୁବେଳେ ସେଇ ମିଷ୍ଟେକ୍ ହଉଛି ସାହିତ୍ୟ କ୍ୱେଶ୍ଚନ ଆନ୍ସର ଲେଖିବା। ହଁ, ପ୍ରାବନ୍ଧିକ ଲେଖିଲେ ବି ଭଲ ହବ। ପ୍ରବନ୍ଧ ପଢୁଛି କି ପ୍ରବନ୍ଧିକ ବି ଲେଖିପାର। ଯାହାର ପ୍ରାବନ୍ଧିକ ଶବ୍ଦଟା ମନେ ପଡିବନି ଲେଖକ ସିଧା ଲେଖିଦବ। ଗଦ୍ୟ ହେଲେ ଲେଖକ, ପଦ୍ୟ ହେଲେ କବି। ଯଦି ତମେ ପ୍ରବନ୍ଧଟେ ପଢୁଛ ପ୍ରାବନ୍ଧିକ ଲେଖିପାରିବ। ହେଲା, ଯଦି ମନେ ନ ପଡୁଛି ଲେଖକ ଲେଖିବ, କିନ୍ତୁ କବି ଲେଖିଲେ ପୁରା ଛକି। ହେଲା, ତେଣୁ ଭୁବନେଶ୍ୱର ବେହେରା ଲେଖିଛନ୍ତି ତିନି ତୁଣ୍ଡରେ। ଭୁବନେଶ୍ୱର ବେହେରାଙ୍କ ଜନ୍ମ କୋଉଠି? କଳାହାଣ୍ଡି ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ହେଲା, କଳାହାଣ୍ଡି ଜିଲ୍ଲାର କାଶୀବାହାର ଗୋଟେ ସ୍ଥାନ ଅଛି, ସେଇଠି ସେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। କିଏ? ଭୁବନେଶ୍ୱର ବେହେରା। ଜନ୍ମ କେବେ ହେଇଥିଲେ? 1916 ମସିହାରେ ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ ଏବଂ 2001ରେ ଦେହତ୍ୟାଗ କରିଥିଲେ। ଭୁବନେଶ୍ୱର ବେହେରା ଓଡ଼ିଆ ସାରସ୍ୱତ ଜଗତର ଜଣେ ପରିଚିତ ସ୍ରଷ୍ଟା। ଯିଏ ପାଟି କରିବ ଦି ଧାଡି ସେ ବୁଝେଇଦବ, ମତେ ଆସୁନି ମତେ ବୁଝେଇଦବ। ହେଲା, ଯିଏ ପାଟି କରୁଛି ତାଠୁ ତାକୁ ଆସୁଛି ପାଠ, ମତେ ବୁଝେଇଦବ। ଯିଏ ପାଟି କରିବ ଦି ଆଇଡି ଏତିକି ଏତିକି ବୁଝେଇବ, ସରିଯିବ, ମତେ ଆଉ କଷ୍ଟ କରିବାକୁ ପଡିବ ନାଇଁ। ଏତେ ଜଣ ହେଲେ ଏତିକି ଏତିକି ବୁଝେଇଦେଲେ ବିଶ୍ୱାସ ସରିଯିବ। ଠିକ। ତ ଭୁବନେଶ୍ୱର ବେହେରା ଓଡ଼ିଆ ସାରସ୍ୱତ ଜଗତର ଜଣେ ପରିଚିତ ସ୍ରଷ୍ଟା। ବୃତ୍ତିରେ ଇଞ୍ଜିନିୟର, ତାଙ୍କର ବୃତ୍ତି ଥିଲା, ପେଶା ଥିଲା ତାଙ୍କର ଇଞ୍ଜିନିୟର। ସେ ଚାକିରି ଇଞ୍ଜିନିୟରିଂ କରୁଥିଲେ, ତାପରେ ଇଞ୍ଜିନିୟର ଚାକିରି କରିଥିଲେ। ଜଣେ କଣ ଓଡିଆରେ ହେଲେ ଯନ୍ତ୍ରୀ, ଯନ୍ତ୍ରୀ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିଲେ। ମଧ୍ୟ ସାହିତ୍ୟ ରଚନା ଥିଲା ତାଙ୍କର ପ୍ରବୃତ୍ତି, ତାଙ୍କର ନିଶା ଥିଲା ସାହିତ୍ୟ ରଚନା। ସେଥିରେ ସେ ଆତ୍ମତୃପ୍ତି ପାଉଥିଲେ। ତାଙ୍କର ଚାକିରି ଜୀବନ ଚାଲିଥିଲା ଯେମିତି ଚାଲିବା କଥା, କିନ୍ତୁ ସେ ସାଇଡରେ ଲେଖା ଲେଖି କରୁଥିଲେ। ତେଣୁ ତାଙ୍କର ନିଶା ଥିଲା ସାହିତ୍ୟ ରଚନା କରିବା। ସେ ଏକାଧାରରେ ଥିଲେ ଜଣେ ପ୍ରାବନ୍ଧିକ, ପ୍ରବନ୍ଧ ରଚନା କରୁଥିଲେ, ଗଳ୍ପ ରଚନା କରୁଥିଲେ। ତେଣୁ ଗାଳ୍ପିକ, ଲଳିତ ନିବନ୍ଧକାର ନିବନ୍ଧ ଗୁଡିକ ମଧ୍ୟ ରଚନା କରୁଥିଲେ। ଆମେ ସବୁବେଳେ ଭାବନ୍ତି ପ୍ରବନ୍ଧ ନିବନ୍ଧ ଏକା ଭଳି, ପ୍ରକୃତରେ ସେଇଟା ଏକା ଭଳି ନୁହଁ। ନିବନ୍ଧ କୋଉଟା? ଯୋଉଟା ତମର ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟାଲ ଷ୍ଟଡି କଲା ପରେ ଯୋଉ ଲେଖା ଗୁଡିକ ବାହାରେ, ପରୀକ୍ଷା ମୂଳକ ସେଗୁଡା ଲେଖା ବାହାରେ, ସେଗୁଡା ହେଲା ନିବନ୍ଧ। ହେଲା, ତାକୁ ମଧ୍ୟ ସେ ଲେଖୁଥିଲେ। ଆଉ ବିଭିନ୍ନ ଭ୍ରମଣ କାହାଣୀ ମଧ୍ୟ ଲେଖୁଥିଲେ। ସବୁ ଜାଗାକୁ ବୁଲିବାକୁ ଯାଇକି ତାର ସବୁ ଯିବାର, ଯାଇକି ସେଠି କଣ ସେ ଅନୁଭୂତି ଗୁଡିକ ତାଙ୍କର କଣ ଅନୁଭବ କରିଛନ୍ତି ତାକୁ ମଧ୍ୟ ସିଏ ଲେଖା କରୁଥିଲେ। ଭ୍ରମଣ କାହାଣୀ ମଧ୍ୟ ଲେଖୁଥିଲେ। ତେଣୁ ଏଇ ସବୁ ଲେଖାରେ ସିଏ କଣ ହେଲା, କଣ କହୁଥିଲା? କଣ ବହି ମାଗୁଥିଲ? କଣ ଅଧା କ୍ଲାସରେ? କ୍ଲାସ ପା ଆଉ 10 ମିନିଟରେ କି କଣ ସରିବ? ଅଧା କ୍ଲାସରେ କଣ ତମେ ବହି ମାଗୁଛ? କାହାର ନାହିଁ? ତମ ଧାଡିରେ କାହାର ବହି ନାହିଁ? କୁଆଡେ ଆସିଛ? ସେକେଣ୍ଡ ଇୟର ହେଲାଣି, ବହି ତ ନିହାତି ଥିବ। ନାହିଁ ଟୋଟାଲି
ବର୍ଷା ହଉଥିଲେ ରଖିଦେଇଥା ଧୂପ ଗୋଟେ କମକୁ ନେଇ ଯାଇଥିବ ହେଲା ଧୂପ ନେଇ ଯାଇଥିବ ଚମ୍ପା ନହେଲେ ଜାସ୍ମିନ ଯୋଉ ଫୁଲ ବାସ୍ନା ହେଲା ନେଇକି ବହି ଠାକୁର ପାଇଁ ପୂଜା କରିବ କ୍ଲାସକୁ କାଇଁ ଆଣିବ ଆଉ ହଉ ତ ଜଣେ ଚିନ୍ତାଶୀଳ ଲେଖକ ଭାବରେ ଓଡିଆ ଜାତୀୟ ଜୀବନର ବିଭିନ୍ନ ଦିଗକୁ ନେଇ ସେ ଲେଖନ ଚାଳନା କରିଛନ୍ତି ଶିକ୍ଷା ସଭ୍ୟତା ସାମାଜିକ ରୀତିନୀତି ପରମ୍ପରା ଆଧୁନିକ ମଣିଷର ଜୀବନଚର୍ଯ୍ୟା ଓ ମଣିଷର ମନସ୍ପତିକୁ ନେଇ ତାଙ୍କର ପ୍ରବନ୍ଧ ଗୁଡିକ ରଚିତ ଇଞ୍ଜିନିୟର ଆଧୁନିକ ସମୟର ଜୀବନଚର୍ଯ୍ୟା କେଉଁଭଳି ଭାବରେ ଜୀବନ ଯାପନ କରୁଛନ୍ତି କାହିଁକିନା ଏବେର ସମୟ ପୁରାତନ ସମୟର ଜୀବନଚର୍ଯ୍ୟା ଭିତରେ ଆକାଶ ପାତାଳ ଫରକ ଆଗ କାଳର ଲୋକ ଯେମିତି ଚଳୁଥିଲେ ଆମେ ମାନେ ସେମିତି ଚଳୁନୁ ଆମେ ଯେମିତି ଚଳିବା ଆମ ନେକ୍ସଟ ଜେନେରେସନ ବି ସେମିତି ଚଳିବେ ନାହିଁ ସବୁବେଳେ କିଛି ନା କିଛି ନୂଆ ପଦ୍ଧତି ବାହାରୁଛି ନୂଆ ନୂଆ ଜିନିଷ ବାହାରୁଛି କାରଣ ସବୁବେଳେ ସବୁ ଜିନିଷ ବଦଳିବ କେବେ ବି ଗୋଟେ ଚଳଣି ଗୋଟେ ପ୍ରଥା ଗୋଟେ ପରମ୍ପରା ଚିରସ୍ଥାୟୀ ନୁହେଁ ତ ସିଏ କଣ କରୁଥିଲେ ଆଧୁନିକ ଜୀବନଚର୍ଯ୍ୟା ଏଇ ସମୟର ତାଙ୍କ ସମୟର ସେଇ ସମସ୍ୟା ଜଣେ ଆଧୁନିକ ସାହିତ୍ୟିକ ଥିଲେ ତ ତାଙ୍କ ସମୟର ଯୋଉ ଜୀବନଚର୍ଯ୍ୟା ତାକୁ ନେଇକିନା ସେ ସାମାଜିକ ରୀତିନୀତି ପରମ୍ପରାକୁ ନେଇକି ସିଏ ସାହିତ୍ୟ ରଚନା କରୁଥିଲେ କଣ ସାହିତ୍ୟ ରଚନା କରୁଥିଲେ ତାଙ୍କ ଦ୍ଵାରା ଲିଖିତ ଲେଖା ଗୁଡିକରୁ ଶୁଣ ପରୀକ୍ଷା କହି ନ ଜାଣେ କଥା ଅଲଥା ଫରଫର ଉଡେ ଅନସାରୀ ଚାଚା କହ ମନ୍ତ୍ରୀବର ପୁସ୍ତକ ଓଡିଆ ସାହିତ୍ୟରେ ସ୍ମରଣୀୟ ପଶ୍ଚିମ ଆଫ୍ରିକାରେ ଓଡିଆ ଢେଙ୍କି ଭ୍ରମଣ କାହାଣୀ ଗୋଟେ ଭ୍ରମଣ କାହାଣୀ ତାଙ୍କର ପ୍ରସିଦ୍ଧ ଭ୍ରମଣ କାହାଣୀ ଯାହାର ନାଁ ହେଲା ପଶ୍ଚିମ ଆଫ୍ରିକାରେ ଓଡିଆ ଢେଙ୍କି ତାକୁ ନେଇକିନା ପଶ୍ଚିମ ଆଫ୍ରିକା ଯାଇକି କୋଉଟା ଭେରି ଗୁଡ ଭେରି ଗୁଡ କୋଉଟା କିରେ क्वेश्चन बॉय देखुनथिल कि पश्चिम आफ्रिकार ओडिया ढेंकी कोआडे सेटा कोआडे काहिली ना से गीत गपटा लिखिजंती ब्राह्मण कांटा आफ्रिकार कोन कोइ यूनिवर्सिटी साउथ अफ्रीका से भी बुझी से होली साउथ अफ्रीका साउथ रो कोन अच्छा बाहर गला ମାନେ ଏମିତି ସବୁବେଳେ ଶୁଣିଲିଣି ତ ସାଉଥ ଆଫ୍ରିକା ଖେଳା ଖେଳି କରୁଛି ଠିକ ତ ସେଇ ଯୋଉ ଢିଙ୍କି ଓଡିଆ ଢିଙ୍କି ପଶ୍ଚିମ ଆଫ୍ରିକାରେ ସେ ସେଇ ଭ୍ରମଣ କାଣ୍ଡ ଯାଇକିନା ଗାଁର ଡାକ ତାଙ୍କର ଗୋଟେ ଆତ୍ମଜୀବନୀ ଗୋଟେ ହେଲା ଗାଁର ଡାକ ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ଲେଖାଟି ପାଇଁ ସେ ଓଡିଆ ସାହିତ୍ୟ ଏକାଡେମୀ ପୁରସ୍କାର ପାଇଥିଲେ ଏବଂ ଗାଁର ଡାକ ପାଇଁ ସାରଳା ପୁରସ୍କାର ପାଇଥିଲେ ଦୁଇଟା ଯାକ पुरस्कार है सारस्वत पुरस्कार साहित्य साधक साधिका मान मिलता है अन्य को माने कि भल नाचिले एटा मिलेनी सारस्वत साधक मिलता है ओडिया साहित्य एकाडेमी पुरस्कार और सारला पुरस्कार दुईटा मिलता रचना गुड़िक अति अनुभवी अनुभूतिपूर्ण भुवनेश्वर गल्प समकालीन समाज चित्र प्रतिफलित प्रबंध उद्भाषित तेबे एठू लेखाटी तांकर कोठू आसीची तिनी तुंडर जो लेखाटी कोठू आसीची सुण परीक्षा पुस्तकरू आसीची तांकर जो कि सीए ओडिया साहित्य एकाडेमी पुरस्कार पाइथिले सेही संकलनटी सेही बहिर किछि अंश गोटे प्रबंध होची सुण परीक्षा जो संकलनर गोटे प्रबंध होची कोन तिनी तुंडरे तमर गोटे गप शुणिथिबो तिनी तुंडरे से तो एटा होचंती अनेक कहंती जे शासन पद्धति गुडिक मध्यरे गणतंत्र ही सर्वोत्कृष्ट तबे एठी भुवनेश्वर बेहेरा गणतंत्र शासन को मुख्य भूमिका रखी कहउछंती गणतंत्र शासन कोन आ जो गणतंत्र प्रकृत गणतंत्रर अर्थ कोन कौन गपटा तो पढ़ा शुणव ना तो गणतंत्र आमर कौ शासन गणतंत्र शासन आम सब गणतंत्र शासन चली गणतंत्र
प्रकृत अर्थ कौन किंतु चली कौन सही समान माने गणतंत्र शासन ता माने कौन आधुनिक आगुर कौन थिला राजा राजुर शासन थिला जमीदारी शासन थिला ता परवर्ती समय रे गणतंत्र शासन आसिला जोटा कि ए पर्यंत रही आसुची तेबे से जो गणतंत्र विषय लेखिले गणतंत्र अर्थ कौन लोक अब्राहम लिंकन कहते by the people of the people for the गणतंत्र टा लोक मान द्वारा लोक मान ପାଇଁ लोक मान पर नहीं ସେଇଠି ଶାସକ ଆଉ ଶାସିତ ଦୁଇ ଜଣ ଯାକ ସମାନ ନାଇଁ ସମାନ ନା ନାଇଁ କିନ୍ତୁ ଏଠି କଣ ସେଇଆ ହଉଛି କି ହଉଛି ତମେ ଆଉ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ସମାନ ତାହେଲେ ତମେ ଗଲା ପାଇଁ ଗାଡି ଟ୍ରାଫିକ ବନ୍ଦ ହଉନି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଗଲା ପାଇଁ ଟ୍ରାଫିକ ବନ୍ଦ ହେଇଯାଉଛି ସବୁ ରାସ୍ତାଘାଟ ଲୋକ ସାଧାରଣ ଲୋକ କି ଛଡା ତମେ କାଲି ଗୋଟେ ଗାଡି ଏପଟେ ଯିବ ଦେଖିଲେ କୋଉ କୋଉ ଲୋକ ଗୁଡା ଟ୍ରାଫିକ ବନ୍ଦ ହେଇଯିବ ତମ ପାଇଁ କି ତେଣୁ ତାହେଲେ କଣ ଏଇଟା ଆମ ଗଣତନ୍ତ୍ର ଶାସନ ପ୍ରକୃତ ଗଣତନ୍ତ୍ର ଶାସନ ହଉଛି କି ହଉନି ତେଣୁ ସେଇ କଥାକୁ ଲେଖକ ଏଇଠି ଦର୍ଶାଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଯେ ଅନେକ କହନ୍ତି ଶାସନ ପଦ୍ଧତି ଗୁଡିକ ମଧ୍ୟରେ କେତେ ସାରା ଆମର ଶାସନ ପଦ୍ଧତି ରହିଛି ଯେମିତି ଗୋଟେ ଥିଲା राज्य शासन राजा राजुड़ा माने शासन करथिले तापर तमरो जमीदारी शासन आउ आसले गणतंत्र एते सारा शासन भितरे श्रेष्ठ हैला गणतंत्र शासन काहे कि श्रेष्ठ कहै कारण एभले एक शासन जोटी कि शासक शासित दुई जण एक समान का ऊपर के अत्याचार करि परिबनी एभले किछि बहुत सारा भलो घटना गुडी अछि कि तेन करी सेटा गणतंत्र शासन बोली कि गणतंत्र शासन कहगला तो शासन कहले गणक द्वारा गणक पाई गणक शासन कुआडे गणतंत्र कुआ जाए लेखक कहउचंती एठी जे गणतंत्र कहले कोन लोकक द्वारा लोकक पाई आ लोककर गण हला एठी लोक है लोककर शासन कुआडे गणतंत्र बोली कुआ जाए तो शासन कहले शासन बा लोकक ऊपर शासन को ही बुझाए शासन कहले कोन शासन कहले लोकंक ऊपर शासन को ही बुझाए निज स्त्री किंबा पुओ झियो ऊपर मालिकाना जाहिर करबन घरे जेमिति गोटे पुरुषटे ता पिला पिला माने पुओ झियो ऊपर मालिकाना देखौचंती बापा गोटे पुरुषटे स्त्री ऊपर तू एटा करबुन एटा खाइबुन एते टका खर्च करबुन समस्त कथा बोली किछिटा पुरुषक कथा कहूचे बापू पिला रे बाबा तू एठी जीवनु मा तू एटा करबुनु एटा खाइ परिबुनु से खेली परिबुनु एतो को शासन करि के रखंती सही शासनटा को हम गणतंत्र जो शासन कहले से जो शासन शब्दटी गणतंत्र कहले लोकंक द्वारा लोकंक पई आ गणकर शासन सही शासन अर्थ बुझिबा नाही अर्थात लोकंक ऊपर शासन करबा को ही गणतंत्र शासन बोली कह जाय तेनु गणकर शासन बोली कहबारे किछि विशेष अर्थ होला परि मने हेउ ना गणकर शासन जो कुआ जाउची लोक मानन पर शासन तमे तो लोक मानन को ऊपर शासन करूछ ना ताले लोक मानन पर शासन किमि देला तो सेटा केमे लागू हो बनाई बोली लेखक कहउछन ए पूर्ण निश्चय पूर्ण राजा राजुर शासन थारु आरंभ करी आचार भ्रष्ट महकार व्यभिचार ग्रस्त याहिया सामरिक एकछत्रवाद पर्यंत प्रत्येक शासन डिम प्रीति घोषणा करी पके ताको प्रदर्शित शासन गुडी को समूह युक्त पाई कौन है पूरी निश्चय उपुड़ा राजा राजुड़ा शासन ठारू निश्चय उपुड़ा राजा राजुड़ा शासन है बहुत पुरातन कालर राजा माने जेते बेले कि तमर जो निश्चय काटिया पछे डॉक्टर नखला उपुड़ा होतिला उपुड़ा होतिला अर्थ कोन सेते बेले नुवा टेक्नोलॉजी नथिला पूरा राजा माने को लेख बोली सेही भला अर्थ रे कहजै जो समय कि निश्चय काटिया पई यंत्र नथिला निश्चय उपुड़ा होतिला बस कि चुट्टी की छिंड होतले मुह हला चुट्टी पाची गले तमे बुझु ना साहित्य को सीधा सड़क को साहित्य को सब बेले किछ कोडी भंगी रे हुआ जाय तो उपुड़ा राजा रो अर्थ बहुत पुरातन कालर राजा बहुत पुराना जुग जो राजा राजा शासन जेमिति तमरो पढुछ प्रोवर्ब गुडा को पढु ना इंग्लिश अछि ना नहीं अछि ना नहीं नहीं और ओडिया रूढ़ी प्रयोग पढुछ तो सेही जो रूढ़ी प्रयोग रे जो धाड़ी टी पढुछ सेही धाड़ी रो अर्थ सेही है हां
घर ढिंकी कुम्भीर कौन गोटे घर ढिंकी गोटे कुम्भीर बोली पढ़ुଛ कि ताले कौन पढ़ुଛ तो सेही भलिया निଶ उपड़ा राजा कहले बहुत पुराना जुगर राजा तो कहीं निଶ उपड़ा बोली कह कहीं राजा माने एते किछि जानु नथिले किछड़ा केमि कटा हबो ए जे ट्रिमर ट्रिमर किछि नथिला उपाडिला सदृश काम करबे सेही भली बुद्धि ताकर थिला विष उठिगलानी काटी माने उपाड़ी दबा जेमता बुद्धि सेही भली बुद्धि सेते बेले रे थिला एते डेवलप एते सारा टेक्नोलॉजी नथिला तो सेही समय कथा कोहा जाउची निଶ उपड़ा राजा राजा राजुड़ा शासन माने सेते बेलर पुराना जुगर राजा राजुड़ा शासन ठारू आरंभ करिकी आचार भ्रष्ट माने जो आचार भ्रष्ट कोन नीति नियम को तोड़िकी भांगिकी भ्रष्ट करिकी महकार व्यभिचार महकार हला कोन महकार हला मुहकार मुह भावडा अहंकार भाव हला महकार हला अहंकार भाव व्यभिचार हला भूल ग्रस्त माने जो माने भूल को भूल करुवा भुक्तभोगी माने बा भूल करुवा भूल ताको ग्रास करछि भूल ग्रासित याहिया सामरिक एकछत्रवाद याहिया सामरिक हला युद्ध संबंधी गोटे एकछत्रवाद पर्यंत जे से कहबा कथा एकछत्रवाद राजा माने से जहां करबे के थिला एकछत्रवाद राजा ना सुनिछ हिटलर कने आसे ना हिटलर न थे एकछत्रवादी शासन रे प्रतिष्ठा करथिले से एकछत्रवादी शासन करथिले हिटलर से एकछत्रवादी शासन मध्ये करथिले सिए जहां करबे से आबो ताको परवर्ती राजा हबो आ किछि का कथा सुना जीवो नाही तेनो कछि टाइम होले पछ पड़ेबा एती था पछ पड़ेबा क्लासेस